कुर्सी में बैठो, का तेल बता। गजब हो गे मालिक, गजब हो गे मालिक। अरे मोर रहत ले का गजब हो गे रे? मालिक, मालिक, बहुत बड़े गड़बड़ हो गे मालिक, बहुत बड़े गड़बड़ हो गे। अरे टेंशन मत ले, मैं हावों ना। ते का उखाड़ लेबे? वो बोला त मोर डहर का देखत हस? वो देर जाओ का रे? मालिक, मालिक। अरे चुपचाप रह ना, कन दे, बात करथन ते समझ नहीं आता तोला। देखूं का कर लेबे। नहीं, नहीं, तोर तन देखूं का कर लेबे। मारहूं नहीं, पोटा निकल जाही तो। मैं कोन तेल भुला गेव का रे? मोर नाम से डर नहीं है का तुमन ला? नहीं। बिल्कुल भी नहीं है? बिल्कुल नहीं। रुक, तुमन ला डर का होथे तेला बताथों, नहीं डराव ना। मोरे आदमी हो के साले तुमन नहीं डराव रे। अभी मजा चखाथों तुमन ला। हेलो। अरे तोर बर जरूरी काम है रे, बहुत बड़े बात हो गे। हो मालिक, आत हूँ। हाँ, कोई ला मजा चखाना है, तुरंत जल्दी आ, तुरंत। उठ, अब एक झापड़ दे। हो गे बेइज्जती, निकल गे तोर हेकड़ी। अरे यार, तुमन ला कुछ बताना है यार, तुमन अपने आप तुमन भकर भकर करथो तुमन, हाँ? चुपचाप रहो, नहीं तो। नहीं तो, नहीं तो का, नहीं तो का कर लेबे? नहीं, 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 का कर लेबे बता, हैं? नहीं तो का कर लेबे बता? तुमन ला जरूरी बात बताना, का तुमन ला समझ में नहीं आते? वो गांव के छोटे दाऊ हा नया साल में पिकनिक जावत हे, जेन जगह में हमन जाबो करे ना, वो जगह में। अब का करबे? ओकर अतना हिम्मत साले, जे जगह में हम नवा साल के पिकनिक जाबो करे, ते जगह में जाथे। ओकर ऐसी तैसी। एक काम करथन, ओकर ले पहली जाथन, हमन कोई ले पहुंचे नहीं दे। ए, गाड़ी निकाल रे। गाड़ी निकाल रे। ओला कह ते निकाल। निकाल। ते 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 निकाल। मैं ही निकाला। का हो रे रोगहा, तोर फेर रोवत आथे, हाँ? ओ मैं ठीक टूरा। फेर मारिस ओ डंडिन के टूरा हा। पता ना, हाँ, पाठू चुंदी मुड़ी धर पर डौकी रहा तो लइका संभाल नहीं सकता तेरा। बार बार लइका मारा। कहाँ से किसबिन? ये देख तो मोर लइका का टूरा मुड़ी फूटा के मारे। कहाँ से रे किसबिन? देख तोर लइका, मोर लइका के मुड़ी कैसे फोड़े? निकाल बाहिर। मोला किसबिन कहे रे कुतिया? मोला कुतिया कहे? ते कुतिया तो तोर खानदान कुतिया, तोर डौका कुतिया। डौका नहीं का तोर लइका कुतिया। का बटर बटर देखात रखे पर लइका तक के। तोर लइका मन समझा के रख, मोर लइका मुड़ी करता फोड़ दे, देखात। दम है लइका का मारा था, मोला मार के देखा। आ ना रे। आ, आ, आ। अरे रोगही, आ, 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 आ। रोगही नहीं तो। रोगही नहीं तो। मोला मारबे रे चरकटी, मोला मारबे रे रोगही, ऐ। अरे मारहूं, मारहूं रे लंपट। ले मार, ले मार ना रे, ले मार। रुक रे, तोर बर ना दिव्य शक्ति वाला बाण मारहूं। हाँ, हाँ। लइका मन ले पूछ ले, कोन मारे, कोन नहीं मारे तेला। मारे तोर लइका मारे, चल पूछ, चल पूछ, तोला रोक, चल। पूरा लहू बहा, चल। लहू बहा। चल ना रे, किस, चल ना, किस, चल, हाँ? हाँ? मैं सांडा सा निकल। ए बेटा, अरे टूरा, का करथन झगड़ा करत हे रे? हैं? बता रे, बता, बता ना रे। मारिस कि नहीं तोला? मैं पूछ ले, पहले का पूछा, तोर लइका पूछ ना। ओ लइका का पूछबे ते, हाँ? पूछ, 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 पूछ। कैसे रे मारेस रे ला रे? मैं थूके बस रहे हूँ। ले बता, ले बता, किस भी ले पूछ। अरे थूके रहिसे। हाँ, थूके रहिसे। वो लोग बताए बजाए रहे तो अरे लंपट, अब तो थूके कि नहीं बताते, ये झगड़ा होता। पड़ोसी, पड़ोसी टूट जाए के लिए। अबे मुड़ी कोन फोड़े रे टूरा, हैं? ले तो दई ह फोड़िसे। किसबिन? ना, ना, लइका मन के बुध में हमर पड़ोसी, पड़ोसी काबर झगड़ा होया, साग नून चलत रहिथे, हमर कटोरी नी लाने, तो तारीख लाओ। हाँ, कटोरी पर बोल देते हैं, हैं? अउ हमर का गिलास ला लेके काबर थूकिसे ओकर ऊपर ते। ले यार, माफी चाहूँ ओकर बर। माफी चाहूँ ओकर बर। चल बेटा, घर में जा, अंदर में। ए, कोई का गिरिस होही, आके मुड़ी मोड़ा फोड़े का, बदनाम रचे बड़ लइका मारे से। चल, चल। ओला का मारे रोगही? मजाक करत हे, मजाक। बाय, बाय। सबो को ले जय जोहार, जय जोहार, जय जोहार। प्रणाम है सबको। तो देखो गांव के प्रजा हो, ये साल मैं सरपंच चुनाव में खड़े हूँ और आप सब झन के सेवा बर, आप सब झन के आशीर्वाद पाए बर मैं चुनाव में खड़े हूँ। एकर बर योग्य प्रत्याशी चाहिए और वो योग्य प्रत्याशी मैं हरों सरल, सुशील, मृदुभाषी, मिलनसार, जुझारू, झगड़ालू, हरामी प्रत्याशी, मतलब अच्छा प्रत्याशी हरों। तो अपन कीमती वोट ला मोला दुहू अउ जिताहू। भैया, तो एक अपन भैया खावा। अरे, चल, आज के सभा कैंसिल। अरे, चुपचाप रह, देत हँव तोला का बने दूँ मैं। जैसे, ठीक है, वोट मुही ला देना है, समझ गए ना? सबको बता दे इसने। हाँ, ठीक है। भैया, एको कनी। अरे यार, ये चल, चल। भैया। अरे बाप धरे दे। ए भैया, थोड़ा से। अरे, ते कतिक भी बे। अरे, ये दे धर। लेकिन ते देख, चुनाव में सबले ज्यादा तोर बर खर्चा करत हँव मैं, हमर चुनाव प्रचार में कोई कमी नहीं होना चाहिए। ते तो देख ले, जितना मार पड़ी तुम्हारा। ठीक है, ठीक, पूरा प्रचार प्रसार बहुत तोरे दिखत, पूरा मैं जेला पास तेला कहा दे तो सब। हाँ, चल ठीक है, मैं चुनाव प्रचार करे आत हँव, ले चल, ठीक है। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अरे बिडू भैया, नमस्ते, नमस्ते। जय जोहार, जय जोहार। जय जोहार, जय। देख बिडू भैया, मैं चुनाव में खड़े हँव, जानत हो आप मन, हम पहला नंबर में हमर लकड़ी छाप करके तो देख ले रहू। हाँ, वो सब तो ठीक है रे बाप, लेकिन अरे लेकिन वेकिन कुछ नहीं, लेकिन वेकिन कुछ नहीं। ये दे धर। अरे नहीं, नहीं, ये सब नहीं चलेगा रे बाप। अरे अपन क्या बता रहे, लेकिन सुनो। लेकिन, अरे, ये लो पाँच और। अरे नहीं लगता रे बाप, इतना नहीं देने का। रख ले। लेकिन मोला तो ना देख रहा है। नहीं, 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 नहीं। अरे दे रहा तो दे दे, ठीक है। ले जात हँव ज्यादा। लेकिन अपन ये कह रहा था कि अपन का तो वोटिंग लिस्ट में नाम ही नहीं रहा बाप, अपन मुंबई से आया था। हाँ, तो दे पैसा दे, मोला दे वापस दे। हाँ? भैया। अरे घुंघरू तो फेर आ गे। भैया थोड़ा बहुत पिए खाए। अरे बेटा मैं काली दूहूँ, आज मोर पूरा दिमाग खराब है, ठीक है? ठीक है, मैं कहा बिल्कुल ठीक है, हमन वोट नहीं देना, मैं कहा ठीक है। अरे बाप मैं दे दो, ये दादा, ये दादा, ये दादा। ये आदमी गउना में अतना दिन खर्चा कर दे, एक महीना हो गया, हो तो कहा था, लेकिन समझ नहीं आते का दिही का नहीं देते। हाँ, ये सब तो ठीक है भैया, लेकिन हमारा अपोजिट में कौन खड़े थे कर? अरे वो दे देखत हस ना, वो दे, वो दे, छोटे बड़े बाबू भैया तेरे। देखो संगवारी हो, ए साल मैं सरपंच चुनाव में खड़े हँव, अपन कीमती वोट देके मोला पंच बनाहू और मैं जीत के आंगनबाड़ी कार्यकर्ता बनना चाहत हूँ। जय जोहार, सबको पहले प्रणाम करत हूँ और कलेक्टर पद के उम्मीदवार हरों मैं, हाँ। जय जोहार, जय जोहार। देख ना का कहते तंते बोला तो चुनाव में खड़े मोर से टक्कर ली नहीं पोरवा। अपन कीमती वोट ला कोई ला मत दो, एती बिल्कुल जाने मत दो। चल ना देखथन बेटा कल कैसे करथे, कल तो रिजल्ट आने वाला, सब तो कल वोट देने वाला है। चल ठीक है, ठीक है। भैया, तो जानत हस मोर वोट कितना कीमती है तेला। कोई को करी। ए रे धर घुंघरू बेटा, आज भराऊ और कल चुनाव हरे, तो जानत हस घुंघरू बेटा, कल एती तेती नहीं होना चाहिए, आदमी मन फुल चुनाव प्रचार कर। देख भैया, वोट तोला नहीं देबो, कोन ला देबो? हमन घर के डौकी खड़े रही है, हमन तू ही चला देबो। कल के वोट है, अच्छा रिजल्ट आना चाहिए, ठीक है? जय जोहार। ठीक, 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 ठीक। ओ, जा, जा, जा। हे भगवान, आज जीत जाओ मैं, हाँ, इतना खर्चा करे हँव मैं, कौन वसूली? भैया, हमर चुनाव के रिजल्ट आ गे। अरे आ गे। हाँ, जल्दी खुशखबरी बता। हे भगवान, खुशखबरी। भैया, हमन एक वोट ले हार गे, पूरा दिमाग खराब हो गे। एक वोट से हार गे, इतना खर्चा करे के बाद, अरे भगवान, का कर, मोर छाती फाट गे। हे भगवान, इतना खर्चा करे के बावजूद कौन एक आदमी मोला ठग दिस भाई? एक आदमी अगर दे दे रहते, ते आज मैं जीत जा रहते हूँ। हे भगवान। भैया, जय जोहार। भैया, एको कनी पे साले, ते वोट दे जा रहे कि नहीं जा रहे रे? वोट? काय का वोट? कब डालना है वोट? मैं वोट तू ही चला दूँ, मतलब, तू कोई एती तेती नहीं जाना है, मोर वोट सब तोरे। साले, तोरे से, तोरे ऊपर इतना खर्चा करे, 50-60 हजार ले ज्यादा खर्चा करे, तोरे कारण मैं हार गया रे। का मतलब है, तोला इतना पिया का है? सोचत रहेंव आज आबे नइ आबे, धुक धुक करत रहिसे मोर दिल। मोरो शुरू हो जातिस मया के कहानी। एक घांव तो मोर कोती कोई देख लेते रानी। पहला पहला प्यार के पहला मुलाकात हे, का कहौं कइसे कहौं समझ नइ आत हे। मोर हिरदय मा उठे हिलोर पिया धीरे धीरे। मोरो शुरू हो जातिस मया के कहानी, एक घांव त मोर कोती देख लेथे बीड़ू रानी। दिल के बात खोल के कहिबे तैं आज रे। राज, तैं इहाँ काय करत हस जी? जा, तोर दाई बुलात हे, जा बेटा राज, हे, जा, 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 जा। तोर मोर बीच मा नइ हे कोनो राज रे। शुरू हो जातिस मया के कहानी, एक घांव त मोर कोती देख लेते ना। शुरू हो जातिस मया के कहानी, एक घांव त मोर कोती देख लेते रानी। मोरो शुरू हो जातिस, मोरो शुरू हो जातिस, मोरो शुरू हो, मोरो शुरू हो, मोरो शुरू हो जातिस।